ज्योतिदायिन्ये नमः ओम नारायणे नमः ओम श्री भद्रकाली नमः ओम श्री शिवदूते नमः ओम श्री महामायाय नमः ओम श्री महालक्ष्मी नमः ओम श्री योगेश्वराय नमः ओम श्री दुर्गा नमः नानाविध परिमल पुष्पाणि समर्पयामि पंचदुर्गा परमेश्वरी नमः नानाविध परिमल पुष्पाणि समर्पयामि पंचदुर्गा परमेश्वरी नमः ओम श्री दुर्गा परमेश्वरी नमः सर्वाभि सर्वदा अष्टोत्तर दुर्गा Gracias.
ओम श्री पंचदुर्गा परमेश्वरी माता नमस्कार ओम सिंधूरारुणविग्रहां सुरेणां माणिक्यमौलिपुरतारायणवेकरां सुतमुखीवामे माणिक्यामलिपूर्णरत्नजगन्मोत्फलंविप्रदीं सौम्यामृतकरतरविचरणां न्यायपरमां ओम ह्रीं दुर्गाय नमः। ओम ह्रीं दुर्गाय नमः। आधर्मे नाशयाय धर्मे नाशयाय सर्वनामयाय एकेकं विष्णुतां देवी नमः। श्री दुर्गा नमः। श्री दुर्गा नमः। दुर्गा रूपाधरां नमः। ओम ह्रीं दुर्गे ओम शांतिकुल्लदियामीनं सुभिन्नवादिदा रुपे नितुमि सुपन्नारा यावनिदाहा दिवेना आपदमेना सेना सर्वमेना सकलवनदां दादया ये गोपे मिलकुतामे नमः भवते श्री दुर्गा परमेश्वरी नमः श्री दुर्गा परमेश्वरी सकलवनदां दादया ये गोपे मिलकुतामे नमः भवते श्री दुर्गा परमेश्वरी नमः श्री दुर्गा परमेश्वरी नमः ओम धर्मदायी धर्मदायी नमो देवी नमो धर्मदे आत्मा सर्वदा आपदे नादे सर्वदे सर्वदा सर्वदा दादय ये कंप्लीट प्रोग्राम देवी नमो देवी श्री दुर्गा परमेश्वरी प्रदान ओम विमचित्वाजरायुणे काले पदियामहि उदकतो विनोभो अग्निदातो देजम्
आपदमे नाशय नाशय संपदमे काभय नर्मदां साधय साधय ये योगिद्युक्तां ते शरणमलये श्री दुर्गावमे श्री नमः श्री दुर्गावमे प्रजामि नमस्कार उपमानप्रदान समर्पयामि ये योगिद्युक्तां ते शरणमलये श्री दुर्गावमे नमः श्री दुर्गावमे प्रजामि नमस्कार उपमानप्रदान समर्पयामि ओम विपुलं मनोमुखवाकामि साक्षात्कारकामवेदकामाय मांगल्यशौत्रांचा धर्मा भूतवा आपदमे नाशय संपदमे काभय शरणमदां साधय ये गुणदेवतांगे शरणमोदये श्री दुर्गावमे नमः श्री दुर्गावमे प्रजामि दुर्गार उत्पादुदां समर्पयामि ओम अस्माद्वर्गनाश्योनां सागरस्योमयोना निग्रहक्षत्रं क्षत्रं ददातोरणविशिष्यतो क्षत्रवो नितरम्यान्तो यशस्वं ब्रह्मदेवता आपदमे नाशय संपदमे काभय श्री दुर्गावमे नमः श्री दुर्गावमे प्रजामि समर्पयामि ओम कपिल जटिल सर्वक्षं राज्ञस्य हृदयदा वरुणं चवदाम्य ग्रीवं उत्तरांतरचलो मम उत्तरांतरचलो नमः आपदमे नाशय नाशय संपदमे काभय सकलमदां साधय ये योगिद्युक्तां ते शरणमलये श्री दुर्गावमे नमः श्री दुर्गावमे समर्पयामि नमस्कार उपमानप्रदान समर्पयामि ओम यावदादित्य सपदि यावत् प्राकृतिकंत्रमाः यावत् वायुका वायति तावत् जीवजयाजयो तावत् जीवजयाजयो नमः आपदमे नाशय नाशय श्री दुर्गावमे नमः श्री दुर्गावमे समर्पयामि नमस्कार उपमानप्रदान समर्पयामि ओम दुर्गे दुर्गमे संसारविदुपदेशजा मोहिकापमत्यदेवेशामि स्वयं कुर्वन् नमः आपदमे नाशय नाशय संपदमे काभय सर्वमदां साधय ये दुर्गां ते शरणमलये श्री दुर्गावमे नमः श्री दुर्गावमे समर्पयामि उपमानप्रदान समर्पयामि ओम श्रीरेण स्थापिता देवी चन्दनेन लेपिता विघ्नभद्राजिता देवी दुर्गेहं शरणं सदा दुर्गेहं शरणागतो नमः आपदमे नाशय नाशय संपदमे काभय ये दुर्गां ते शरणमलये श्री दुर्गावमे समर्पयामि नमस्कार उपमानप्रदान ओम उपवेदेवता देवी काशवेदसाधना जातवेदसदानवरी जातवेदहे सुनानामतोमं आपदमे नाशय नाशय संपदमे काभय ये दुर्गावमे श्री दुर्गावमे श्री दुर्गावमे श्वेतवत्यावती भवन्ति विश्वाजुदेवमुख्यमन्त्राः आपदमे समर्पयामि नमस्कार उपमानप्रदान समर्पयामि ओम
अग्रे कुमारायो अस्मान् अग्रे त्रिवन्नमसा ग्रामोस्माकान् जीवितातोमान् ओम भगरादिकं सदानं उग्रवत्तिकं भवेव हरहसदर्पाय सरक परिषद विद्गान विश्वक्षामो देवो अधिविकात्तिनिधि आपदमे आशय सर्वदमे काय काय सकलनमदा साधय साधय वीर्यो वीर्येषुका देवी शरणं प्रपद्ये श्री प्रभुर्गा परमेश्वरे महाराजयामि कालायाय सत्यसाधिने
नमो यज्ञेश्वराय कुर्महे समे कामान्ताय कामेश्वरो ईश्वरोददात् कुबेराय विश्वराय महाराजाय नमः श्री मृत्युर्गावरेश्वरे महाराजाय आपे आदिशक्ति चामुंडेश्वरी सर्वद्वार देवता सानिध्य श्री क्षेत्र कुंभलದ ಈ ರಾಜನಗರದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷದ ಶರಣವರಾತ್ರಿಗಳ ಉತ್ಸವದ ಜೊತೆಗೆ ಉತ್ಸವದ ಮೊದಲು 7ನೇ ದಿನಕ್ಕೂ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಪೂರ್ವಶಿಷ್ಟ ಸಂಪ್ರದಾಯ ಪ್ರಕಾರ 7ನೇ ದಿನಕ್ಕೂ ನಮ್ಮ ವಿಶೇಷವಾದ ಸಾಮೂಹಿಕ ದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಪೂಜೆಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ. ಅಂಚನೆ ಅಪ್ಪೆ ಆದಿಶಕ್ತಿ ಚಾಮುಂಡೇಶ್ವರಿ ವಿಶೇಷವಾದ ಅಂಚಿತ್ಯ ಸೇರಿದ ನಡೆಯುವ ಸಂದರ್ಭ ಇಲ್ಲಿ ಮಂಚುಂಚಿತ್ಯ ದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಪೂಜೆಗಳು ಅವರ ಆ ಮಹಾಗೌರಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಾ ಸರಸ್ವತಿ ಏಕೆ ಸ್ವರೂಪಿಣೆ ಚಿತ್ರದ ದುರ್ಗಾದೇವಿ ಆ ಪಂಚದುರ್ಗೆ ಸಂಪ್ರೀತರಾದ ಆರಾಧನ ಚಿತ್ರ ಕ್ಷೇತ್ರ ಸನ್ನಿಧಾನದ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಕಲೆಗಳ ಉತ್ತರೋತ್ತರ ಕ್ಷೇತ್ರಾಭಿವೃದ್ಧಿಯಿಂದ ಅಂಚನೆ ಕ್ಷೇತ್ರಾಡಳಿತ ವರ್ಗ ಧರ್ಮದರ್ಶನ ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬಗಳ ಕ್ಷೇತ್ರದ ಆಡಳಿತ ವರ್ಗಗಳ ಅಂಚನೆ ಗ್ರಾಮ ರಾಜ್ಯ ರಾಷ್ಟ್ರಗಳ ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಈ ಕ್ಷೇತ್ರವು ಸರ್ವಾಧಿಕ ದಿಕ್ಕುಗಳಲ್ಲಿ ಊರುವುದು ಬರ್ಪಿಂಚಿತ್ತಿನ ಭಗವದ್ಭಕ್ತರಿಲ್ಲ ಆ ಮಾತ ನಂಬುದು ಭಕ್ತರ ಭಗವದ್ಭಕ್ತರ ಕುಟುಂಬಗಳ ಬರ್ಪಿಂಚಿತ್ತಿ ಕಷ್ಟನಷ್ಟ ಗಂಡಾಂತರ ಅನಿಷ್ಟಾದಿ ದುರ್ಗುಳಿನ ಮಾತ ದುರ್ಗಾ ದೇವಿ ದುರ್ಗೆ ದುರ್ಗತಿ ಪರಿಹಾರಿಣಿ ಎಂದು ಬಂದಿದೆ. ಅಂಚಿತ್ತಿನ ದುರ್ಗಾದೇವಿ ದುರ್ಗತಿನ ಮಹಾತ ಪರಿಹಾರವಾದ ಸರ್ವರುಗಳ ಆರೋಗ್ಯಪೂರ್ಣ ಆಯುಷ್ಯ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿಯನ್ನು ಸಮೃದ್ಧ ಜೀವನ ಕೊಡುವಂತ ಅಪ್ಪೆ ಸರ್ವಶಕ್ತಿಯ ಆ ಪಂಚದುರ್ಗೆಯ ಆದಿಶಕ್ತಿ ಚಾಮುಂಡೇಶ್ವರಿ ಆದ ಪರಿಪೂರ್ಣ ಮಾತೃಗಳ ಅನುಗ್ರಹ ಫಲಗಳು ಮಕ್ಕಳ ಮನಸ್ತಾಶ ಆಕಾಂಕ್ಷೆ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳು ಸಿದ್ಧಿ ಸಾಧಿ ಮಕ್ಕಳ ಅನುಗ್ರಹ ತಂದು ಆ ಮೂಲಕ ಸದ್ಭಕ್ತ ಕುಟುಂಬವನ್ನು ಉದ್ಧರಿಗಳು ಆ ಸನಾತನವಾದ ಚಿತ್ರನ ಧರ್ಮಗಳು ಸರ್ವೆಲ್ಲ ಸತ್ಯಗಳು ನ್ಯಾಯಗಳು ನೀತಿಗಳು ಬದುಕು ಬಾಳಬೇಕಾಗಳು ಆ ಮೂಲಕವಾದ ಅಪ್ಪೆ ಆದಿಶಕ್ತಿ ಚಾಮುಂಡೇಶ್ವರಿ ಪಂಚದುರ್ಗಾ ದೇವಿಯಾಗಲ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತಿಗಳ ಅನುಗ್ರಹಗಳು ಆ ಮೂಲಕ ಮಾತಾದುರಿಕೆಲ್ಲ ದೂರವಾದ ಸಕಲ ಸದ್ಭಕ್ತ ಸಕುಟುಂಬಲ್ಲ ಸರ್ವ ಜೀವರಾಶಿಲ್ಲ ಊರು ಗ್ರಾಮ ರಾಜ್ಯ ರಾಷ್ಟ್ರ ಸನಾತನ ಧರ್ಮ ರಕ್ಷಣೆಲ್ಲ ಸಕಲ ಜೀವರಾಶಿಯ ರಕ್ಷಣೆಲ್ಲ ಅಂಚನೆ ಸರ್ವರಿಲ್ಲ ಸಮೃದ್ಧಿಯಿಂದ ಗುರು ಊರು ಗ್ರಾಮ ರಾಜ್ಯ ರಾಷ್ಟ್ರದ ಸುಭೀಕ್ಷಣ ಮತ್ತು ಅಪ್ಪೆ ಸರ್ವಶಕ್ತಿ ದುರ್ಭೀಕ್ಷಣ ಮಾತ್ರ ದೂರೀಕರಿಸಾದ ಕಾಪಾಡಲು ಒಂದು ನಮ್ಮ ಸರ್ವರಿಗೆ ಪ್ರಸನ್ನ ಕಾರಣವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಅಂಚನೆ ವಿನಿತ ಈ ದುರ್ಗಾ ಪೂಜೆ ನಿರ್ಮಾತ ಸೇವಾ ರೂಪಗಳು ಸೇವಾ ಸಂಕಲ್ಪ ಮತ್ತು ಅಂಚನೆ ಆ ಸೇವಾ ಸಂಕಲ್ಪಿತ ಪ್ರಕಾರ ಸೇವೆ ಅಪ್ಪೆಗೆ ಅರ್ಪಿತ ಅವಡೆ ಆ ಪಂಚದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಪೂಜೆದ ಫಲ ಪರಿಪೂರ್ಣ ಸಂಪೂರ್ಣ ಪಾದಗಳ ಅನುಗ್ರಹಗಳನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪರೋಕ್ಷವಾದ ಸರ್ವರೀತಿಯಿಂದ ಈ ಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಿ ಸರ್ವರಿಲ್ಲ ಅಪ್ಪೆ ಪಂಚದುರ್ಗಿಯ ಚಾಮುಂಡೇಶ್ವರನ ಅನುಗ್ರಹ ಪಡೆ ಅವೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆ ಸೇವೆದ ಆ ನಿರ್ಮಾತ ಸೇವೆದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಒಂದು ಸಾಮೂಹಿಕವಾದ ಪೂಜೆಲ್ಲ ಸಾಮೂಹಿಕವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಇಲ್ಲ ಸಾಮೂಹಿಕವಾದ ನಮ್ಮ ಒಗ್ಗಟ್ಟಿಲ್ಲ ವಿಶೇಷವಾದ ಚಿಂತನ ಫಲ ಉಂಡುಗೆ ಹಾಗೆ ಆ ಬಲಲ್ಲ ಆ ಬಲಲ್ಲ ಸನಾತನ ಧರ್ಮಗಳ ಭಕ್ತ ಕುಟುಂಬಗಳ ಒಂದು ಅಕ್ಷರ ಆರಾಧ್ಯ ದೇವತಾ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಮ್ಮನವರ ಪಾದಾರವಿಂದೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆದಿಶಕ್ತಿ ಚಾಮುಂಡೇಶ್ವರಮ್ಮನವರ ಪಾದಾರವಿಂದೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀಮದ್ ರಾಮ ರಮಣ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಯಾನಿ ಗಾನಿ ಚ ಪಾಪಾನಿ ಜನ್ಮ ಜನ್ಮಾಂತರಗತಾನಿ ಚ ತಾನಿ ತಾನಿ ದೃಶ್ಯಂತೆ ಪ್ರದಕ್ಷಿಣಂ ಪದೇ ಪದೇ ಅಂಜನಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಶರಣಂ ದೇವಾದೇವ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಆರಾಧ್ಯ ದೇವರ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ